जय जोहार और राम राम संगवारी हो, फिर से स्वागत हे मोर एक नया ब्लॉग मा। आज आप मन ला एक नंबर बढ़िया बढ़िया ब्लॉग देखाहूँ। आज अभय भाई के मतलब सैड सॉन्ग के शूटिंग हे संगवारी हो, फिर बने रहिए मोर KWD CG interview मा। अभी रेडी होथे सब झन, ये देख सकत हो। ये संजय भाई, ये रुपेश भाई बैगा के रोल करथे मेन। अभी पूरा रेडी हो संगवारी हो, आप मन देख सकत हो। अभी स्टार्ट होही, ये देख सकत हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ अभी बलदत हे संजय भाई के। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच चुके हवन अपन लोकेशन मा। अब स्टार्टिंग यही मेर होही, जेन गैरेज हे एमेर ले। बने रहिए फुल, आप मन ला फुल ब्लॉग देखाहूँ, सैड सॉन्ग के ब्लॉग के संगवारी हो, बहुत मजा आही आगे। तो भाई मन के कैमरा अभी सेट चलत हवय, देख सकत हो आप मन। ओकर बाद शूटिंग स्टार्ट होही। तो संगवारी हो, अभी कैमरा के पूजा प्रतिष्ठा चलत हे, आप मन देख सकत हो। ए बड़े भैया मन पूरा अभी रेडी होथे। संगवारी हो, एमा के मेन एक्टर हवय अभय एंड सोनू वस्त्रकार, अउ साइड एक्टर हवय भैया संजय। आप मन देख सकते हो दे, बहुत मजा आही संगवारी हो, सब खुश हे एकदम। ताबड़तोड़ शूटिंग चलही। भाई मन हाय करथे, सौरभ भाई हे, नीलकमल हे। ले वीडियो में खुश हो। होगा तो हो गई। हल्का हल्का। तो संगवारी हो, हमर एल्बम के शूटिंग चालू हो गए हवय। अभी तो यार फिलहाल थोड़ा होए हवय, लेकिन अभी पेंडिंग में हवय बहुत सारा। अभी खुड़िया जाबो। अउ आए हे ने ते संगवारी हो, जाबो अभी खुड़िया कोती। त तुमन बने रहिहा हमर गायक चैनल में भाई, बता दे चैनल के नाम। KWD CG interview में बने रहिहा संगवारी हो। गाना जल्द से जल्द आने वाला है। अउ जल्दी से जल्द ये एल्बम ह डलही, अपन डिस्क्रिप्शन में ओकर लिंक ला दे दूँ चैनल के, आप मन जाके ओला दबाहा अउ मजा लेहा। फिर मिलबो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वाले बात ये देख सकत हो संगवारी हो, ये हवय लोरमी शहर, अउ ये हमर नीलकमल भाई सॉन्ग वाले धन्यवाद भाई। का गाना हे भाई, थोड़ा दो शब्द सुना तो। मोला तड़प तरस के जिए ला होगे तोर बिना वो, मोला तड़प तरस के जिए ला होगे तोर बिना वो। जबरदस्त, यही गाना हे संगवारी हो, अउ यही गाना हमन ह आज शूट करे ला आए हवन एल्बम के। जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, यही रेस्टोरेंट हे, बजरंग रेस्टोरेंट, यही म नाइट म शूटिंग होही। जय जोहार संगवारी हो, हमन पहुंच चुके हन अपन लोकेशन म, खुड़िया बांध। त फिर शूटिंग स्टार्ट होने वाला हवय, अउ आप मन ह बने रहो मोर ब्लॉग म, फिर देखावत हव आप मन ला अउ बढ़िया बढ़िया शूटिंग। आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हवय कैमरामैन ह भाई चंदन ए, एकरो आईडी हवय, आप मन जाके देख सकत हो इंस्टाग्राम म, ये भी बिलासपुर के, अउ मतलब उनकरे साथ आए रहिस, मतलब एक्टर मन के साथ, तब कैमरामैन करत हे, कैमरा करत भाई हे। अउ बड़े भैया मन के देख सकथव आप मन, अभय एंड सोनू वस्त्रकार ला। जबरदस्त एल्बम हे संगवारी हो, आप मन जरूर देखव एला अउ मजा लेहा, बहुत बढ़िया हे। मोहन मारे, मोहन मारे चल। संगवारी हो, हमन पहुंच चुके हवन खुड़िया के गार्डन, मतलब खुड़िया बांध के गार्डन। आप मन ला ऊपर चढ़ के दिखाता हूँ, का हे दे भीमराव राजीव गांधी। आओ। वो ले ले भाई। ये देख सकते हो संगवारी हो, हमन पहुंच चुके हवन राजीव गांधी गार्डन खुड़िया बांध के। आप मन भी यहाँ अउ बढ़िया बढ़िया जगह यहाँ पर घूमे बर। त फिर संगवारी हो, अउ हमर शूट ह थोड़ा बचे हवय, आप मन ला दिखाहूँ, आप मन बने रहो मोर ब्लॉग में। त संगवारी हो, हमन मिलाना चाहत हवन हमर डायरेक्टर साहब से, जेन यही एमा कोरियोग्राफी करत हवय, हमर बड़े भैया ह। भैया, आप मन कहाँ से हो? मैं नवलपुर से भाई। हाँ, त आप मन ला कितना दिन हो गए डायरेक्टरी में? मोला तो करीबन 2-3 साल हो गए भाई। हाँ। त आप मन कितना, मतलब कितना गाना के, सॉन्ग के, मतलब एल्बम निकलवा चुके हो? और मैं करीबन 15-16। 16 से? ठीक से, हाँ। ठीक, ठीक। त भैया, आप मन ह एमा कराथा जैसे कि एल्बम, त आप मन के पेमेंट कितना है? मोर पेमेंट एक दिन के भाई 1100-1200। ठीक, ठीक। हाँ। त आप मन ह के बिलासपुर में ही कराथव के आसपास? आसपास जैसे बिलासपुर हो गया, मुंगेली, अमर टापू, खुड़िया, हमारा लोरमी, ये पूरा आसपास के ला वहीं करथे। ठीक। त आप मन प्रॉपर कहाँ के रहइया? प्रॉपर मैं नवलपुर, थाना लोरमी, जिला मुंगेली। ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया भैया, आप मन से इंट्रो करके हम लोग बहुत अच्छा लगिस हवय। हाँ भाई, बहुत अच्छा लगिस मोला आप मन कन मिल के। त भैया, मोर चैनल के बारे में दू शब्द संगवारी मन ला आपे मन बोल दो। मोर चैनल के नाम हे KWDCD interview. भाई, जेन भाई बोलिस हे, वो चैनल ला सब्सक्राइब करा, शेयर करा, लाइक करा, कमेंट करा और ज़्यादा से ज़्यादा शेयर बहुत ज़्यादा करो। संगवारी हो, अभी शूटिंग होवत हवय, आप मन देख सकथव, कैमरा एंगल ह दो साइड हवय। बैगा भैया मोने बैठे, संगवारी हो, देख सकथव। भैया, कैसे लगत भैया आप मन ला जब गाना बढ़िया लगत भाई, बहुत बढ़िया यार, एक नंबर। जबरदस्त। आनंद की अनुभूति होत भाई। हाँ, ठीक, ठीक। आप मन देख सकथव संगवारी हो, हमर मैडम बैठे हवय, सोनू वस्त्रकार ह अउ संजय भाई ह, एदे, ए डायरेक्टर भाई हे, देख सकथव आप मन। हाँ। समझ नहीं आ रहा। समझ आ गया, लेकिन स्टोरी आगे पीछे लगत मोला थोड़ा सा। अच्छा। वो तो गाड़ी में बैठा दे रहे, हाँ, शुरू ले यार। तो सेटिंग है बात क्यों है? ये सपना है, सपना है, बताते हैं। चल, ठीक है। चल ले। ए, प्रपोज दे, कर दे। करिए। कर दे। हाँ। अच्छा, वो इनके तहु चला। हाँ, ये नहीं। ठीक है, अभी ठीक है। अभी ये पहन में। संगवारी हो, अभी शूटिंग चलत हवय, आप मन देख सकत हव। ए, रहने दो ना, मोबाइल दे रहे हो, रहने दो। ये अभी पूरा कैमरा उमरा सेटअप होत हवय। अउ हमार संजय भाई मन के एक्टिंग स्टार्ट होने वाला हवय, देख सकत हव आप मन। तो म्यूजिक देवे का यार? सफेद कपड़ा पहिन ले भाई। तो चालू कर ले यार। देखावा खड़ा होता है। तू मन का हवाई सर। चप्पल छाप में खड़ा हुआ। भैया, चप्पल छाप में खड़ा है। आप सब भारी वोट से जीता वोट से विजय बना। बता दो, बता दो। गाना मिस नहीं। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हवन रेस्टोरेंट, अउ इही मा शूटिंग होवत हे। हमर भाई, त आप मन के सैड सॉन्ग शूटिंग होवत हे, त आप मन ला कैसे लगत हे? हमरा बहुत ही अच्छा लगा भाई। भाई, ये हमर मतलब नेक्स्ट लोकेशन है। त कतेक टाइम अउ लगे शूटिंग में आप मन? अभी 10-15 मिनट। अउ फिर आओ बच्ची कल की। कल की बात है भाई। त बहुत ही अच्छा है गाना, बहुत ही अच्छा लगे, संभावना लगत हवय, है ना? कैमरा मत देखिए भैया। बड़े भैया, आप मन आए हो का शूटिंग में? बिल्कुल भैया, महूँ आए भाई, भाई मन। आप मन रोल करा? थोड़ा बहुत करे हैं, अभी हम सब शुरू नहीं किए, शुरू में। आप मन कैसे लगा शूटिंग में? भाई, छोटे भाई का गाना मतलब। इंटरव्यू भी ले हैं। ए भाई के मैं इंटरव्यू भी ले हूँ संगवारी हो, आप देख सकते हो। तो भाई, आप मन के गाना के जस्ट सैड सॉन्ग आइस हे, आप मन कैसे लगत हे, मतलब ये गाना ह कितना खुशी होवत हे आप मन ला? मोला तो बहुत खुशी होवत हे, है ना, और कल के भी बचे हे, बहुत बढ़िया लगा। ये मोर फर्स्ट एल्बम है संगवारी हो, फर्स्ट एल्बम। एकर बाद आप मन भाई अउ एल्बम कर है, हाँ। लगातार आही आप मन के एल्बम। तो संगवारी हो, भाई के, अभय भाई के एल्बम हर लगातार आही, आप मन बने रहिहा मोर ब्लॉग में, और पूरा फाइनल आप मन ला बतावत हूँ। भाई के चैनल ला अपन डिस्क्रिप्शन में लिंक में दे दूँ, और नीलकमल भाई के भी, तो आप मन भी मया दुलार देहे संगवारी हो फुल। फिर नेक्स्ट ब्लॉग में आप मन के स्वागत करबो हमन ह। तो संगवारी हो, फाइनली हमन होटल में रुके हवन नाश्ता करे बर। और भाई मन सब नाश्ता करत हवय। बोरतरा कला के जायसवाल होटल में रुके हन संगवारी हो नाश्ता करे बर। नाश्ता वास्ता बनाए संगवारी हो, मजा आ गिस खाए में, बाकी कम रहिस हे, मजा नहीं आइस। एकते ठा मिल गिस संगवारी हो, लेकिन स्वाद एक नंबर बनाथे भाई। जबरदस्त। चाय पास बनाथे भी चाय। ये दे बड़े भैया के। उसको दिए हैं बघार के। भाई मालिक होटल के। भाई, अउ कुछ बोलना चाहत हो आप मन दो शब्द? मैं हा जी, हाँ? मैं कुछ नहीं बोलना चाहूँ। मोर ठंडा में का है, वो सब चीज होथे, तइसने हो गए है। हाँ। देखा ले, मैं चुप हूँ अभी। आगी उगी तापू जात, चाय वाय मंगाए हूँ, भैया मन कहत हे, बना ठीक है, त आही चाय त पीबो, त घर कोती जाबो भैया। तो संगवारी हो, हमारे लिए 10 कप चाय बनत हवय, चाय पीबो, फिर घर के लिए निकलबो हमन ह। जाबो भाई, बहुत जाड़ है ना, रात के ना सफर नहीं करना चाहिए, लेकिन अब का करबे, अब शूटिंग के चक्कर में ना करत हन, लेकिन अब देखत हन संगवारी हो, अब जाबो थोड़ा घर, अब हमू मन आगी आगी तापबो, अब कैसे करबो, आत के है। फिर नेक्स्ट ब्लॉग में आप मन के स्वागत करबो संगवारी हो, फिर हमन निकलथन, तब तक के लिए बाय बाय, टाटा, गुड बाय। आप मन सो खुश रहो।